ए मंगारू बाबू, जब कोनो अच्छा काम होखे वाला रहेला तब बीच में टांग ना लड़ावल जाला, समझला? चला तू जा, जा तू, हटो यहाँ से, हटो। चलो जा घर, जा जा घरे, चलो जा, निकला। ना हम घरे ना जाए, ना घरे जाए। ए मंगारू बाबू सुना, हम के हैं, बताइबे हम के हैं? चाचा हवा। सुना, चाचा के कहल जाला? चाचा बाप के कहल जाला। सही कहले मंगरू बाबू, हम तोर बाप लगब आ तू हमार बेटा, तू हमार बेटा लगबे। अगर बाप की कहला से बेटा ना मानी तब बाप बेटा की गाड़ी में डंडा कर दे। चल भाग, भाग यहाँ से, चल भाग, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग। आ गई नजर तब मार के तो चपलिया के मुंह सोच कर दे।